हाँ, मैं कहाथे कथे, मैं कहा से कहा दई, जियत तो रही हमर घर वाला। कइसे? बोकरा मुड़ी बना दी। जीवन भर मैं, मैं अहंकार में रथे ना, अगले जनम में वो का बनथे तेन समझ जा, बोले के जरूरत नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दक्ष प्रजापति अपन आप ल महान समझिस, शिव जी सोचे समझ गे। कइसे? जम्मो देवता ल मोर अधीन हे कहिके समझे, मैं दक्ष प्रजापति। एकर सेती वो मुड़ी ल काट दिस, अउ बोकरा मुड़ी ल लगा दिस, ले जीवन में मेच में कहत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोकरा मुड़ी जोड़ दिस ददा। त अहंकार करथे, त अगले जनम में मानव नी बने ददा वो। हे नी, उही पशु बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दक्ष प्रजापति असन ला पशु के रूप दे दिस, तब हमन ला को छोड़ही? शंकर जी अपन ससुर ला पशु बना दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर जीवन अहंकारी, इसलिए इसका हम मुंडी च ला बदल दे, खोपड़ी च ला बदल दे। मइनसे मुड़ी अउ डाले के कोई जरूरत नहीं, एला बोकरा मुड़ी जोड़ दे, जा। अतका बोकरा मुड़ी, ए धार मइनसे। हाँ, अउ गोठियाय त उसने, ए धार मइनसे असन रहय, ए ह बोकरा मुड़ी। मैं कहा, हाँ, ले ठीक हे। मैं कहा, तइसे कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अइसे, अब बोकरा ल कतको दे दे, ओकर पेटे नी भरे रोगहा के। खाते चलथे, एक झन राजा रिहिस उसने गा, एती ल देखना, वो अंते ल देखथस। वो कोचक तो तरी डहर ला देखत हे। वो तरी ल देखत हे ना, मोबाइल धरे, वो मैसेजेच करत हे, वो कहीं नी करे वो। हे नी? हव, ओती ले अउ मैसेज आत होही घर वाला मन के, कितना टाइम हो गया है? टाइम ला देखे के कथा समझही, ए डहर ला देख, जात हो तुमन वो, इनका टाइम हो गया, तइसे लागत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन बोकरा रहा, अब बोकरा रहा त राजा कहे लगे, बोकरा ल जे पेट भर खवा दिही, ओला 1 लाख इनाम हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बोकरा ल एक, हे नी, खवा दिही पेट भर, हाँ, त 1 लाख इनाम हे। ओ, गाँव के मन सब बोकरा ल खवा नी सकन यार, दिन भर डारा खवाबो, नानबो सांझ के। अब बोकरा ल डारा खवाए, पेट के फूलत ले गा। अब बोकरा आय तन तीन तन तन। हाँ, राजा ल कहे, राजा साहब, हमन चरा के नान डारेन, बोकरा ल पेट भर खवा दे। अउ नी खाय? कथे, हाँ, अउ खा दिही त? अइसे किहिस गा, हरियर, हाँ, दूबी ल धर रहा हे वो, हे नी, राजा। आ, हर, हर, कहे। वो तो दिन भर खवइया हे, दोकहा। वो दौड़त जाय, बोकरा खा दे गा। एला काला खवाय हस यार, ये तो खातेच हे। कैंसर। दूसरा दिन अउ लेगे, दूसरा मा। उसने करत करत गांव भर के हार गे, वो बेकरा, हे नी, बोकरा पेट ल भरे नी सकिन ददा। उनके एक झन साधु आइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का गा? साधु आगे, साधु देखिस कइसे? 1 लाख इनाम हे महाराज। हाँ, 1 लाख इनाम हे किहिस, वो साधु कथे, अरे 1 लाख दान दक्षिणा मिल जाही त मंदिर दे वाला बन जाही ददा। मैं भटकत हों तेले एक जगह मोर आश्रम बन जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कइसे करांव? हे नी? मंदिर देवाला? हाँ। होवे भैया तोर जय होवे ना, दान दे भैया तोर जय होवे ना। जय होवे भैया तोर जय होवे ना, दान के देवैया तोर जय होवे ना। दान के देवैया भैया जय होवे ना। दान के देवैया भैया जय होवे ना। हो, जय होवे भैया तोर जय होवे ना। दान के देवैया तोर जय होवे ना। जय होवे भैया तोर जय होवे ना। दान के देवैया तोर जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब वो बोकरा ल खवाय गा, अल्लर होगे, साधु पहुंचे रहे। साधु कथे, "अरे, 1 लाख अउ बोकरा ल पेट भर खवाना हे, ओकर बाद झन खाय, अतकी बात हे का?" कथे, "हव, मोला देव किहिस गा।" गांव भर के मन कथे, "हाँ, मन थक गेन, ते साधु खवाय सकही यार।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु लेग गे ओला जंगल, अउ अच्छा हरियर डारा काट दिस, अउ बड़े जान सोंटा निकालिस होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े जान सोंटा, कइसे कइसे होथे जी? एला त अब्बड़ खवा के नानथन गा पेट के फूलत ले, अउ राजा आ हर कथे तहन वो दूबी ल खा देथे भाई। हमन मेहनत करथन ते बेकार। वो साधु सब रहस्य ल जान लिस अउ लेगिस वो बोकरा ल जंगल। अउ जइसे डारा काटिस त बोकरा दौड़त रहय खाय बर, उठाइस सटका मारिस थोथना ल गसड़ाक ले। बोकरा कथे, "बबा, ए मारथे तो, सब झन बने खवाय, ए तो खाय ल धरबे चमकाथे।" फेर आ हर कहे, फेर चमकाय गा। हाँ, दू तीन सोंटा परिस, बोकरा वो डारा ल ओकर आघू म फेंक दिस, नी खाय गा। हाँ, फेर अइसे देखे, ते सोंटा ल धर रहा, ते दौड़े त लगाय। दो सोंटा परिस, वो बोकरा चेत गे ददा। दिन भर ओला नी खवाइस, पेट चटक गे। आन दिन पेट फूले रहा, आज साधु लेगिस ते पेट चटक गे। सब गांव भर के मन कथे, "ये साधु ल बने खवाही कहत हन भैया, बोकरा तो, वह तो पेट ह चपक गे।" हे नी, आइस गा। आइस, खवाय जी? कथे, हव, पेट भर खवा दे। अउ नी खाय ना? कथे, हव। हाँ, आ हर किहिस गा, फेंक दिस आघू में दूबी ला। हाँ, बोकरा वो डारा ल नी देखे, एला देखे। काबर? ए दौड़े तो मारिस हे। सटका ल धर रहे। हे नी, बोकरा ल अइसे कन्नेखी देखे, बोकरा ओला देखे, नी खाना हे। ये कहूँ कान फेर मारही। अइसे किहिस गा, राजा ओकर आघू म लेग गे। आ हर कहे तो वो साधु ओकर आघू म अउ खड़े हो जाए, सूंटी ल धर के। वो का जाने ओकर का दवाई मिलथे तेला। एक खाए तो फेर चमकाइस मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी खाइस बोकरा गा, अउ नी खाइस नी, 1 लाख रुपया जीत गे वो साधु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 1 लाख जीतिस तहन बोकरा ल जंगल में ढील, अब खा बेटा, नी मारों तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बोकरा के मुंडी लगा दिस कहाँ? दक्ष प्रजापति के। हाँ, ले मैं मैं कहत रह जीवन भर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी वो लाश ल धर के मन दुखी हे, चले लगे डोंगरी लो डोंगरी। काबर? नारी बीत गे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धन बिना जग लागे सूना, वो नहीं भावे मोला, सोना चांदी महल अटारी। धन बिना जग लागे सूना, वो नहीं भावे मोला, सोना चांदी महल अटारी। धन बिना जग लागे सूना, वो नहीं भावे मोला, सोना चांदी महल अटारी। जोड़ी बिना जग लागे सूना, वो नहीं भावे मोला, सोना चांदी महल अटारी। पत्नी वियोग में ये डोंगरी लो डोंगरी जात हे, लाश ल धरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखो, प्रेम हो तो अगाध प्रेम हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन स्वार्थ प्रेम में फंसे हन, त तो भगवान परीक्षा ले हे। ये कोरोना हे ते का हे? ये परीक्षा हे, अउ मइनसे बर आहे। बीमारी त सबो ल नी ग्रस्तिस जी। कइसे? बीमारी सब ल होना चाहिए का? कई झन कथे वा, हवा म फैलत बइहा, अइसे बांधो, त हमीच मन बांधे हन, भैंसा मन बांधे हे अइसे मास्क? धुन कुकुर मन बांधे, हवा त वहू मन सूंघत हे का? त वहू मन ला कोरोना हो जाना चाहिए। ये परीक्षा हे, भगवान परीक्षा ले मइनसे मन के। रहा रे, मोर मोर कहत हो, रहा तो कतका तोर हे तेल पता लग जाही का? कइसे? हे नी, स्वार्थ प्रेम में फंसे हन हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घरवाली कहत हे, "आई, हमर घरवाला बड़ प्रेम करथे हमला या, बिना पूछे कहीं नी करे, अउ तोला कोरोना हो गे त।" अउ तोर घरवाला लोग लइका ल धर के दूसरा खोली में चल दिस वा। ते मरबे त मरबे, वो सब झन थोरे मरबो न कहे। धुरिया ल दे देव रे, झन छूहू कहा। कइसे? हाँ? पति ल कोरोना हो गे, पति कहत हमर घरवाली अब्बड़ प्रेम करथे जी हमला। अउ पति ल कोरोना हो गे त वो लोग लइका ल धर के घरवाली दूसरा खोली में आ गे। अई नहीं, अब ते मरबे त मरबे, वो लोग लइका ल कोन देखही, सबो झन रहि जाबो न कहा। अलग, कइसे? प्राण के डर हे तब तो अलग हा। अब एती गाना गात हन हमन, पति अउ पत्नी, सातो जनम, तोर एके जनम में कीरा परत हे, वो तो परीक्षा ले दिस भगवान। अब एती गाना गात हा, सातो जनम, कहाँ के सातो जनम? त गा, निस्वार्थ प्रेम कोन देथे? परमात्मा। त गा, भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। मरते दम नहीं, अगले जन्म तक। मरते दम नहीं, अगले जन्म तक। अगले जन्म नहीं, सात जन्म तक। अगले जन्म नहीं, सात जन्म तक। सात जन्म नहीं, जन्म जन्म तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सात जन्म के रिश्ता, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निस्वार्थ प्रेम केवल परमात्मा देथे। हमन हवन ते सब स्वार्थ हन ददा, हे नी? हाँ? कतको बना डारिन, कोरोना मरिन ते मन फेर। वो त बड़ प्रेम करत हस का, तब ओकर याद में जीवन ल बिता दे। कइसे? तब पति बने सोचत हे, तब परोसी मन ल, हाँ, गरू ला। एको झन ना लेन दे, रांधे खाए थे बा, होही कहा। तोर का जात तो कहो, रांध के खात हे त। कइसे? दूसरा मन प्रेशर देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति बीत के नारी बइठे हे, त नारी कहा त कतक दिन ले अइसने रबे बेटी? अइने एको झन आही त चल दे, खा। तोला गरू लागत ही रांध के देत हस। शिव जी, सती माता बीत गे नी, त लाश ल धर के घूमे लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये डोंगरी लो डोंगरी, सब देवता मन कथे, हे भगवान, अगर शिव जी भजन नी करही, त दुनिया कइसे चलही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब झन विष्णु जी के दरबार चले लग गे। तब क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। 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 क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। भगवान नारायण हजार मुड़ी के सांप में बइठे हे। एती देखना हो, सांप निकले, हजार मुड़ी के सांप। अउ सांप में भगवान शयन करे हे। कई झन विष्णु जी ल मजाक करथे, वहाँ ठंडा ठंडा म सुते रही बहिनी, सांप में सुतही तेल मजा रही। चल तो पीपीटी में सूत के बता दे। हमन मरहा सांप सन नी सूत सकन। हजार मुड़ी सांप में भगवान सुतही, अउ भगवान सुतही दुनिया ल ते राखबे, देवी देवता नी सुते। कइसे? अइसे देखतेच रथे। अभी गजानंद ही 11 दिन बर ओला देखबे, वइसे करे। 9 दिन बर दुर्गा आहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी देवता मन नी सुते। हाँ, हमन ला बीमारी झपाय। कइसे? एके कनी होय तहन मुंदाय शुरू होथे। आई, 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 अइसे। कइसे? ओ गौरी गौरा देवारी बर सुरहुती के दिन, ओ गौरी गौरा सुताल जाथे, ओ गाना ल कोन बनाय, मैं खोजत हंव दोकहा ल। हम शिव पुराण में खोज डारेन, कोनो जगह नहीं इसने सुते वाला। पहली चढ़ाथे चौंर ते बेद पुराण में लिखा हे, एक पतरी रैनी भैनी राय राधा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे माँ। एक पतरी रैनी भैनी राय रतन दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे माँ। दुई पतरी छितके नहीं। ओ, अब लइका मन घलोक पढ़त स्कूल मन में। एला सीखे रहो बेटी, ससुरार जाहू तब तुंहर ससुर मन के मुड़ी में चघहू कहि। शंकर जी, गौरी गौरा नहीं वो, चौंर चघाथे। ये वेद पुराण में हे। हाँ, अब लइका मन घलोक पढ़त। एक ठन अउ गाथे, गौरा सूते मोर गौ, ते सूत तोर बीमारी झपाय। देवता सूतही। एक ठन अउ गाथे, बाजा सूते वो बजनिया सूते, बजनिया भले सूतही, बाजा सूतही जी। अब ये ढोलक ला कतिस मोला, मैं सुतत हूँ भैया, रात दिन मोला दू चार ठो कहिके, अउ सूत जही काला बजे ही ढोलक वाला एला। अब बाजा ल कतको जोन बजाओ तो बाजहीच का, सब ला, है नी? हाँ, अपन अपन तरीका से आदमी बना देथे, कइसे करबे? कई ठन चीज बड़ विडम्बना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर देवी देवता मन सुते नहीं, भगवान नारायण के दरबार में सब पहुंचे लग गे। त्राहि माम प्रभु कथे काय? शिव जी जब ले सती माता के लाश ल पकड़े हे, तब ले भजन नहीं करत हे। अब ये भजन नहीं करही, दुनिया कइसे चलही? ओकरे पुण्य प्रताप से धर्म की स्थापना हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सृजन करता ब्रह्मा, पालन करता विष्णु अउ संहार करता शंकर जी। ये तीनों अपन अपन काम ला मोड़ दिही त फिर कइसे बनही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दया कर देते हो मालिक, भगवान ला निवेदन करे लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ठीक हे, जब तक सती माता के लाश ला, हाँ, पकड़े रही शिव जी, तब तक भजन नहीं करे। तब वो लाश ला, हाँ, काटना पड़ही, समापन करना पड़ही। त चक्र सुदर्शन ल भेज दिस जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चक्र सुदर्शन जात हे, सती माता के लाश ल काटत जाय, 52 टुकड़ा काटिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 52 जगह गिरिस नी लाश के टुकड़ा, उही 52 शक्तिपीठ बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? आँखी गिर गे, नैना देवी बन गे, हार गिरिस मैहर बन गे, दांत गिरिस दंतेश्वरी बन गे, हाथ गिरिस हिंगलाज बन गे, कामाक्षा देवी, अइसे ही हरि सिद्धेश्वरी, 52 शक्तिपीठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब 52 शक्तिपीठ बनिस तेमे, 51 शक्तिपीठ हमर भारत में हे, अउ एक ठन शक्तिपीठ हे पाकिस्तान। ओ दारी वहू पाकिस्तान ह घलोक भारते रिहिस हे, ओमन झगरा होगे तेला का करबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। तो 52 शक्तिपीठ बनिस, लाश समाप्त होइस ना, तब शिव जी जाके तपस्या में बइठ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोलेनाथ आराधना करे लग गे, राम नाम के आराधना करत हे। सादर जपहि अनंत अराधु। सादर जपहि अनंत अराधु। तुम पुनि राम, राम दिन राति। तुम पुनि राम, राम दिन राति। सादर जपहि अनंत अराधु। सादर जपहि अनंत अराधु। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। ओ, भक्ति दगा न देगी। सब लोग ताली बजाना है, गाय बताओ, हाथ ऊपर। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी तपस्या में लीन हो गे। उही समय में अयोध्या के राजा सगर, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सगर के दू झन रानी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दो रानी बाल बच्चा नइ हे, कांसीपुरी में जाके निवेदन करे लगे विश्वनाथ करा, कहे लगे मालिक, दू दी झन रानी न हमन तोला पुत्र नइ दे सकत हन, अउ जेकर घर में पुत्र नइ हे, त करोड़ों के संपत्ति के बेकार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे उही तो बड़े धन हे। हाँ, पुत्र हे ते, चाहे कहीं रहा, गरीबी हो चाहे अमीरी हो, अउ घर में पुत्र नइ हे, वंश में दिया बरइया नइ हे, तब बेकार हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े रानी बड़ा, हाँ, आचरण वाली, भक्ति रहिस, अउ छोटे रानी थोड़ा हे नी, हाँ, सउत के प्रति ईर्षालु रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा राठी मन कई ठन बर बिहाव करे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बड़े रानी कहने से, हाँ, कहाँ जात हो महाराज? कथे, हमन कांसीपुरी जात हन। त एकर मन नहीं तहू हिचकम जात हे, हम का पीछे हन? देख, भक्ति भाव ह कोनो ईर्षा म नइ होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर मन ल साफ राख, श्रद्धा होना चाहिए, तब भगवान फल देथे। कइसे? हिचकम थोरे होही। हाँ, काम बर हिचका कर, वो कमाथे त हम नइ सकबो कहि काम बर, त उसे हिचकहीन मन काम वाम नइ करे। हाँ, बने चीज खाए बर हिचका करही, बने पहिरे बर हिचका करही, अउ काम करे बर हिचका नइ करे ददा। वो कमान दे, मरन दे, हम थोरे कमाबो। या ओकरो बर हिचका कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जे काम के हिचका करिस, वो कभी भूख नइ मरे भाई। हाँ, आगे बढ़थे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा सगर अउ दोनों रानी चले लग गे विश्वनाथ भोलेनाथ के दरबार चले जात। दागा, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम। हाथ ऊपर जोरदार। सावन सावन के महीना म जी, हाँ, बादर गरजथे। चिड़िड़िड़िड़िड़, पहली अब्बड़ पानी गिरे। त गा, सावन आयो रे, बरखा लायो रे। एला गाना हे, वह डोकरा जमाना के गाना हे। अभी के रामायण वाला मन नहीं गाना, ओल्ड गाना हे, सब ला गाना हे। लइका मन ला तो सिखाहू। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, झम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, झम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, झम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, झम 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 बिजली हो। बोई बोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। चिड़िड़िड़िड़िड़, बादर गरजथे, अयोध्यापुरी निकल गे। हाँ, दोनों रानी अउ राजा विश्वनाथ के दरबार जात हे, मालिक, हमर मनोकामना पूर्ण कर दे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम। ई तरी धार बोल बम होथे। हाथ ल तो ऊपर करो वो, कम से कम भगवान बर। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम। ये हाथ नी टांगे तेल भक्त ले देव ले, जा सुध ले कर। ये कनी महाकाल बर तो नाम ल टांगो, हाथ ला। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी म जल अभिषेक, दूध दही बेल पान, धोवा धोवा चाउर अर्पण करे लगे। शिव जी प्रकट होगे दादा, है नी? अउ प्रकट होय शिव जी कहे लगे, रानी का चाहिए बोल। कहे लगे, मालिक ते जानत हस, है नी, मोर कोख ल हरिया दे, जा तोल पुत्र मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी हिजगा म गे रहा एक झन अउ, तोल पुत्र मिलही किहिस, वरदान मिल गे दीदी, कथे हव, का किहिस, कथे पुत्र मिलही, के झन, एक झन, ये चल दिस हिजगा म रहा ते हा, हमू ल वरदान दे महाराज, हमू आए हन। त ओतका जुवान कहाँ गे रहे रे, वरदान दे ततका जुवान, कथे हम बहिर में रहे। हिजगहिन हे ना, हमू ल देबे तब बनही। हाँ, महूँ राजा के पत्नी हूँ। अब जइसे ओमन आहे तइसे महूँ आए। त के झन पुत्र चाहिए कथे, है नी? 60,000 पुत्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 लइका, एको कन हे? आजकल होतिस नहीं, छठी करे मर जातिस आदमी। कइसे? एक झन ले दू झन होते तो भइगे, नी सकन कथे। एक झन ले हम दो, हमारे दो, मार, तमाशा खतम कर। कइसे? अउ पहिली के मन 1 लाख बेटा रावण के, 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती। कइसे? अउ आजकल पांच झन टूरी होगे त मरे जाथे आदमी। काय आज भैया कथे टूरी तो हे या? अउ टूरा आगे त कई ठन फटाका, कोन जनी वो चोट्टा होही धुन लबरा होही। बेटी आथे तब लक्ष्मी आगे, वो दोनों कुल ल तारथे ससरे अउ मइके ला। कइसे? बेटी आगे बाप ला दानी बना देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ बेटा आगे त बाप ला भिखारी बना देथे। कइसे? पुत्र सपूत तब का धन संचय, अउ पुत्र कुपूत हे तब का धन संचय। आजकल हमन धन संचय करे मरत हन। एक झन बेटा हे त 10 एकड़ जमीन, डबल मंजिल, चुंदी झरत ले कमाबे, अउ ते मरबे तहन सबो सट्टा खेलही। काबर गुणवान नहीं हे ना, त बेटा ल गुणवान बना दो, धनवान नहीं बनाना। अउ जे गुणवान बना दिस, हे नी, आचरणवान बना दे बेटा ल जी, अउ सद्गुणी रही, त ओकर कर लक्ष्मी का आगमन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये वेद पुराण संत महात्मा के बानी, भगवान के बानी, गुणी बनो, सद्गुणी, अउ सद्गुणी बनबे तहन लक्ष्मी का आगमन होही। अउ कतको संपत्ति हे, हे नी, अउ दुराचारी होगे नी, तो लक्ष्मी रही घर में ते भाग जाही। कतका जुवान खोलतिस कपाट ला रोगहा त भाग देहूं कही। काबर वो दुराचारी हे ना, रात दिन शराब, मदिरा पान, कई ठन दुष्कर्म करत हस, तिहां लक्ष्मी थोरे रही। त सद्गुणी रबे, ओकरे घर में लक्ष्मी आथे। फेर न बेटा, तुंहर घर आए हंव रे, कपाट ला खोल। कइसे? तब तो वहां एक दिन लिखे रथन, देवारी के दिन, लक्ष्मी जी सदा सहायता रहे, मंद पीबे सहायता रही तो कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जे दिन हमन ला गलत काम नहीं करना चाहिए, ती दिन करथन। साल भर में लक्ष्मी पूजा आहे, अउ सबको 1 रुपया झलोक धरे, ते लोग का लक्ष्मी, पैसा झलोक लक्ष्मी के रूप हे का? वो दिन महान माता मन गहना गूठा सब पहिरही, पूरा श्रृंगार करथे। काबर? तुमन गृह के लक्ष्मी हो, कोठा में लक्ष्मी हे ते गौ माता, ओकरो श्रृंगार करबो। कइसे? जतका धन संपत्ति तेला भगवान कर राखथन, 1 रुपया झलोक हमर जेब में नइ रहय, ओकर राख देथन अउ पूजा करथन, माँ तोर कृपा से हमर पेट चलत हे, दया करबे, कृपा करबे, सदा हमर ऊपर कृपा बनाए रखबे। कहिके सब्बो पैसा तो करे, त जुआ खेले बर कहाँ पा जाथे कथे? मानथस? सब्बो पैसा तो ओकर हे गा, पूजा करे हन ते करा, वो दिन उठाना नहीं हे ओला, त ते जुआ खेले बर कहाँ ले पाए? त चोराथे वो दिन। सुकुरदुम झन हो, तुमन ल फरा रोटी बर भेजी, जाओ फरा रोटी लानबे चढ़ाहूं कही, ओतकी जुवान अबक जबक भरथे तो हम। जे दिन हमन ला चोरी नहीं करना चाहिए, ते दिन चोरी करत हन। जे दिन लक्ष्मी पूजा करना चाहिए, ते दिन चल अतका मोर लगे हे कही उहां पटकत हन। कइसे? त लक्ष्मी हा तोला आशीर्वाद दिही धुन। जुआ म बड़े बड़े बेचा के नहीं देखत हस, नारी ल बेच दी पांचों पांडव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। युधिष्ठिर धर्मराज कहाय ओला, अउ धर्मराज तन अपन बांटा ल हारिस ते हारिस। अब पहली बात, जुआ खेलना कोनो धर्म हे का? ओकर नाम धर्मराज हे का युधिष्ठिर? त धर्म उही कथे जुआ खेलो कहिके। कइसे? पहली तो उच में उच गलती हे। अउ वो गद्दी में बइठ गे त कतको पन धर्मात्मा रही, तेकर मति खराब हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। भाई बांटा ल हारिस ते हारिस, यहाँ तक के नारी घलोक हार दिस, त जुआ प्रमाण देथे, देखो, मोर गद्दी में जे बइठही नी, तेकर होश हवास दिमाग खराब होही, अउ धोवाय चौन नी बांचे, जादा होही नी, त अपन बाई घलोक बेचही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये प्रमाण देथे जुआ, राजा नल, कइसे? नल ह जुआ खेलिस नहीं, ते सब ल हार गे, भुंजाय मछरी दहरा म कूद दिस, नानमुन बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आजकल हमन उही म झपाए हन सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल तो अइसे अइसे इंटरनेट जुआ चलत हे अभी, वहाँ क्रिकेट वाला मन में जुआ लगत हे, ओमे लइका मन अइसे फंसे रथे। अउ जुआ तो तास ल नी धरे, ते वाला धरे हे। वो तो ज्यादा वाला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन कम से कम वो लक्ष्मी के सम्मान करो। अरे मेहनत से कमा के जियो जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे।